नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। विप्लव समूहया सर्लाही जिल्ला इन्चार्ज कुमार पौडेल स्याःगु घटनाया छानबिन यायेत संसदीय समितिया निर्देशन। त्रिभुवन विश्वविद्यालयय् कम नम्बर हःपिन्त नम्बर तनाः स्वर्णपदक ब्यूगुलिं सत्तारूढ दलया सांसदतय्गु आपत्ति। निदँया दुने देय्‌या फुक्क थासय् मतया पहुँच थ्यंकेगु ऊर्जा, जलस्रोत तथा सिँचाइ मन्त्री वर्षमान पुनया प्रतिबद्धता। गुथि विधेयक पूर्ण रूपं खारेज यायेमाःगु माग यासें सोमबाः खबरदारी जुलुस लिसें कोणसभा जुल। गुथि विधेयकया विरोधय् देशं पिने नं जुलुस पिहां वल। व इन्डोनेसियाय् 7.3गु म्याग्निच्युडया भ्वखाय् ब्वल। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। संसदीय समितिं विप्लव समूहया सर्लाही जिल्ला इन्चार्ज कुमार पौडेल स्याःगु घटनाया छानबिन यायेत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् सोमबाः च्वंगु संसदीय राज्य व्यवस्था समितिं उगु घटनाया छानबिन यानाः छवाः दुने प्रतिवेदन लःल्हायेत गृह मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु खः। गृहमन्त्री रामबहादुर थापा बादल व प्रहरी प्रमुख सर्वेन्द्र खनाल लिसे घटनाबारे जानकारी काःगु समितिं छवाः दुने सत्य तथ्य प्रतिवेदन लःल्हायेत निर्देशन ब्यूगु खः। पौडेल प्रहरीया गोलिं कयाः वंगु असार 5 गते लालबन्दीं सीगु खः। प्रहरीयात आक्रमण याःगुलिं जवाफी कारवाहीया झ्वलय् पौडेल गोलिं कयाः सीगु दाबी सरकारी पक्षं याःसां नं सांसदतय्सं उकी शंका प्वंकुसें सत्य तथ्य छानबिनया माग याःगु खः। बैठकय् गृहमन्त्री थापां नेत्रविक्रम चन्द विप्लव समूहया सर्लाही जिल्ला इन्चार्ज कुमार पौडेलया मृत्युबारे छानबिन यायेगु प्रतिबद्धता प्वंकादीगु दु। गृहमन्त्री थापां क्वय् याःगु तहपाखें पौडेल प्रहरीया मुठभेदय् लानाः सीगु धइगु रिपोर्ट वःगु धासें यदि मुठभेदय् सीगु मखुसा उकिया बारे छानबिन जुइगु स्पष्ट यानादिल। वय्कलं चन्द समूहया कार्यकर्तायात स्यायेगु नीति सरकारया मदुगु नं धयादीगु दु। वय्कलं वार्तापाखें समस्या ज्यंकेगु सरकारया न्हापांगु प्राथमिकता जूगु व उकिया पहल नं जुयाच्वंगु जिकिर यानादिल। त्यो फिल्डमा जो देखा परे चाहिँ कि यो वास्तवमा मुठभेड होइन कि प्रहरीले त्यसलाई पहिले नै यातना दिएर चाहिँ समाप्त गरिसकेपछि एउटा कलाविहीन नाटकको रूपमा यो चाहिँ प्रदर्शन गरिएको हो चाहिँ भन्ने जुन कुराहरू आएको छ, निश्चय पनि यो जुन सुझावहरू माननीयज्यूले राख्नुभएको छ, यसमा हाम्रो गम्भीर ध्यान आकर्षित भएको छ र यसको निम्ति हामी आवश्यक छानबिन हामी गर्छौँ। बैठकय् सत्तारूढ व विपक्षी दलया सांसदतय्सं कुमार पौडेलया मृत्यु मुठभेदय् मखुसें प्रहरीं नियन्त्रणय् कयाः स्याःगु द्वपं ब्यूगु दु। नेकपाया सांसद जनार्दन शर्मां घटनाया प्रकृति स्वयेबलय् नियन्त्रणय् कयाः स्याःगु थें खनेदुगु धयादिल। नियन्त्रणय् कयाः मनू स्यायेगु खँया वकालत याये मफइगु जूगुलिं चन्द समूह लिसे थथें वार्ता यायेमाःगु वय्कःया धापू दु। प्रहरीले नियन्त्रण गर्न सक्छ, कानुनी कारवाही संविधान तह, संविधान अनुसार कारवाही गर्ने छ, गर्नुपर्छ, त्यसमा हाम्रो साथ हुन्छ। तर यो हत्या गर्ने कुरा हामी हुन सक्दैन। यो मुठभेड हो भन्ने लाग्दैन। सबै तथ्यहरू हेर्दाखेरि यस्तो नहोस्, यस्तो नगरियोस्। कांग्रेस सांसद दिलेन्द्र प्रसाद बडुं चन्द समूहया क्रियाकलाप नियन्त्रण यायेगु नामय् असंवैधानिक व मानव अधिकार हनन यायेगु ज्या मयायेत सरकारयात सचेत यानादिल। फोटोहरू पनि आइरहेको छ। समातेको, समातेर हातै बाँधेको भन्ने भइरहेको छ। र त्यसपछि कुटपिट भयो, हातै भाँचियो भन्ने कुराहरू के हो? यसरी आइसकेपछि यो त गम्भीर कुरा हो। गिरफ्तार भइसकेपछि यदि हत्या गरिएको हो र भिडन्तमा मारिएको भन्ने कुरा प्रचारित भएको हो भने यो नीति त ठिक भएन। यो त अन्तर्राष्ट्रिय मानवाधिकारको दृष्टिकोणले पनि अत्यन्त आपत्तिजनक भयो। समितिया बैठकय् जोखिम न्यूनीकरण सम्बन्धय् नं सहलह जूगु खः। निजगढ फास्ट ट्र्याकया लागत 1 खर्ब 75 अर्ब 19 करोड तका ध्यबा क्वःज्यूगु दु। भ्याट सहित थुगु लागत क्वःज्यूगु खः। सिंहदरबारय् सोमबार च्वंगु प्रतिनिधि सभा अन्तर्गतया विकास तथा प्रविधि समितिया बैठकय् काठमाडौं तराई मधेस द्रुतमार्गया आःतकया प्रगति व डिपिआर सम्बन्धी सहलहय् लँ दय्केगु भाला काःगु नेपाली सेनाया आयोजना प्रमुख सदरलाल श्रेष्ठं अथे जानकारी बियादीगु खः। उगु लँ 72 फुटी 5 किलोमिटर ताःहाकः जुइगु आयोजना प्रमुख श्रेष्ठं जानकारी बियादीगु दु। द्रुतमार्गया बुदुने धाःगु थासय् इन्टरसेक्सन दय्केगु व 6 फुटी 4 किलोमिटर ताःहाकःगु सुरुङ दय्केगु नं वय्कलं जानकारी बियादीगु दु। अथे वय्कलं फास्ट ट्र्याक दय्के क्वचाये धुंकाः 102 मिनेटय् येँनं बारा जिल्लाया निजगढ थ्यनीगु धयादिल। बैठकय् सांसदतय्सं तराई मधेस द्रुतमार्ग क्वःछिनातःगु इलय् हे पूवनीगुली आशंका प्वंकूगु दु। सांसद गणेश पहाडं डिपिआर निर्माणया ज्या आःतक क्वमचाःगुलिं सेनायात कयाः विश्वस्त दुसां नं क्वःछिनातःगु ई 2 दँया दुने आयोजना निर्माणया ज्या क्वचाइगुली आशंका प्वंकादीगु खः। मेम्ह सांसद अनिल कुमार झां मुक्कं 72 किलोमिटर ताःहाकःगु सडक मध्ये 54 किलोमिटर तक जक ज्या जुयाच्वंगु व ल्यं दनिगु क्षेत्रया ज्याबारे जिज्ञासा तयादीगु खः। त्यसो भएको हुनाले 2 वर्षभित्र अब बाँकी समयमा यो फास्ट्याग निर्माण गर्न सकिँदैन भन्ने मेरो निष्कर्ष हो। सांसदतय्सं 4 लख व 47 द्वः सिमा पीमाःगु सहमति कार्यान्वयन मजूगु व थिकेक बालं पुला हःगु उपकरणया छ्यलाबुला बारे नं जिज्ञासा तःगु खः। समितिया सभापति कल्याणी खड्कां लिपांगु इलय् ज्याय् थिला सुस्ती जुयाच्वंगु धयादिल। आः 2 दँ जक ई ल्यं दनिगुलिं कार्ययोजना दय्काः जक ज्या यायेत सभापति खड्कां छ्याता बियादीगु दु। त्रिभुवन विश्वविद्यालय परीक्षा नियन्त्रण ज्याकू गोप्य शाखाया कर्मचारीया मिलु मतय् कम नम्बर हःपिन्त नम्बर तनाः स्वर्ण पदक ब्यूगुलिं सत्तारूढ दलया सांसदतय्सं आपत्ति प्वंकूगु दु। प्रतिनिधि सभाया सोमबारया बैठकया विशेष इलय् सांसद अग्निप्रसाद सापकोटां विकृति व विसंगतिया थाय्‌या रूपय् शिक्षण संस्था विकसित जुइत्यंगुलिं च्यूताः प्वंकादीगु दु। त्रिभुवन विश्वविद्यालयया बारे छापाय् वःगु समाचारपाखें सदनया ध्यानाकर्षण याकादिसें वय्कलं 9गू ल्याः वःम्हय्सित न्ह्यःने 6गू ल्याः तनाः 69गू दय्काः स्वर्ण पदक बीगु संस्कृति गज्याःगु खः धकाः न्ह्यसः तयादीगु खः। भूमाफिया व बिचौलियां दक्वसित नियन्त्रणय् काये फुगु व त्रिभुवन विश्वविद्यालयया घटना नं थज्याःगु हे प्रकृतिया जूगु वय्कःया धापू दु। भन्छु, 9 नम्बरलाई 69 नम्बर बनाएर गोल्ड मेडल लिने संस्कृति के संस्कृति हो? आज यस्तो बनेको छ नेपालमा, सबै कुरा पैसाले घुमाइरहेको छ। सांसद मिनबहादुर विश्वकर्मां कैलालीपाखें निर्वाचित सांसद रेशम चौधरीया घटनाय् वय्कः थारु जूगुलिं हे अस्पतालय् नं नेलचिना उपचार याःगु द्वपं बियादिल। भन्न बाध्य छु, चौधरी समुदायको भएकै कारणले, थारु भएकै कारणले अस्पतालमा पनि नेलघडी लाइएको छ। त्यही कुरा सपुतलाई, प्रकाश सपुत र शान्तिश्री परियारमा जोडिएको कुरा अवगत गराउन चाहन्छु। सरकारको गम्भीर ध्यानाकर्षण होस् भन्ने सभामुख मार्फत सम्बन्धित सरकारको ध्यानाकर्षण गराउँछु। सांसद राजेन्द्र श्रेष्ठं गुथि विधेयक विरुद्धया आन्दोलन विक्रम सम्वत 2062-63 धुंकाःया हे तःधंगु आन्दोलनया रूपय् न्ह्यःने हःगुलिं उकी दुगु दक्वं असान्दर्भिक दफा खारेज यायेत माग यानादीगु दु। केन्द्रले अब गुठी संस्थानलाई पनि खारेजीको प्रक्रियामा लानुपर्छ र सरोकारवालाहरूसँग वार्ता गरी त्यसलाई छिटोभन्दा छिटो यो विधेयक खारेज गरेर दुई खालका गुठी भनेको चाहिँ सामान्यतः जग्गासँग मात्रै सम्बन्धित हुँदैन। सांसद जीव छिरिङ लामां लोकसेवा आयोगं समावेशी सिद्धान्त अनुसार विज्ञापन मयाःगुलिं खारेज यायेत माग यानादिल। अथे सांसद रामबहादुर बुदां कर्णाली प्रदेशया जनताया आय आर्जन अप्वय्केत सिँचाइया व्यवस्थाया निंतिं बाँध तयेगु व विद्युत उत्पादन योजनाय् स्थानीयवासीतय्त सेयर बीमाःगु माग यानादीगु दु। श्रम, रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्री गोकर्ण बिष्टं प्रधानमन्त्री रोजगार कार्यक्रमया दुरुपयोग दिकेत सरकार गम्भीर जूगु धयादीगु दु। सोमबार प्रतिनिधि सभा बैठकय् विनियोजित बजेटयात कयाः जूगु सहलहया झ्वलय् ल्वंगु न्ह्यसःया लिसः बियाः मन्त्री बिष्टं रोजगार ज्याझ्वःया दुरुपयोग दिकेत सरकारं आवश्यक कानून व नियमनया ज्या न्ह्यःने हःगु धयादीगु खः। ज्या यायेगु उमेर समूहया जनशक्तियात रोजगारीया सृजना यानाः विदेशी पलायन दिकेगु यानाः सरकारं प्रधानमन्त्री रोजगार ज्याझ्वः न्ह्यःने हःगु वय्कलं धयादिल। अथे वय्कलं 753म्ह स्थानीय तहलय् रोजगार संयोजक छ्वयेत सरकारं तयारी याःगु व निरपेक्ष गरिबीयात चीकेत प्रधानमन्त्री रोजगारी बाहेक मेगु निजी क्षेत्रलिसे सहकार्य यानाः ज्या न्ह्याकाच्वंगु जानकारी नं बियादीगु खः। वैदेशिक रोजगारी युवातय्सं फयेमालाच्वंगु समस्या चीकेत स्वदेशय् हे रोजगारीया सिर्जना यानागु वय्कःया धापू दु। मन्त्री बिष्टं सीपयुक्त जनशक्ति उत्पादन यायेगु योजना हयाः सरकारं ज्या याःगु दाबी यानादिल। नेपाः व मलेसिया, जापान व युएईया दथुइ निगू पक्ष सम्झौता यायेत ताःलाःगु नं वय्कलं जानकारी बियादीगु दु। र बाँकी कतार, साउदी अरब, ओमान, कुवेत, टर्की लगायतका देशहरूसँग द्विपक्षीय श्रम समझदारी गर्ने गरी प्रक्रिया समेत अगाडि बढेको छ। ऊर्जा, जलस्रोत तथा सिँचाइ मन्त्री वर्षमान पुनं वइगु 2 दँ दुने देय्‌या फुक्क थासय् मतया पहुँच थ्यंकेगु प्रतिबद्धता प्वंकूगु दु। संघीय संसदया प्रतिनिधि सभाय् विनियोजन विधेयकयात कयाः जूगु सहलहय् ब्वति कायेगु झ्वलय् मन्त्री पुनं थुथाय् नं देय्‌या दुर्गम लागाय् विद्युतया पहुँच थ्यंके मफुगु स्वीकार यानादिसें 2 दँ दुने फयांफतले केन्द्रीय प्रसारण लाइन स्वयेगु सम्भव मजुइगु थासय् वैकल्पिक ऊर्जाया माध्यमं जूसां देय् न्यंकं मत थ्यंकाः हे त्वःतेगु धयादीगु खः। थुथाय् 1300 मेगावाट ति मतया माग दुगु धासें वय्कलं नेपाःया उत्पादनपाखें मगाःगु मत भारतं आयात यानागु जानकारी बियादिल। अथे वय्कलं आकिवं 1000 मेगावाट राष्ट्रिय प्रसारण लाइनय् थप जुयाः आयात पाः जुइगु व 2 दँ दुने देय्‌या फुक्क क्षेत्रय् केन्द्रीय प्रसारण लाइन थ्यंकेगु मगाःगु थासय् वैकल्पिक ऊर्जा मार्फत मत थ्यंकेगु तयारी दुगु धयादिल। मन्त्रालयं जलस्रोत नीति निर्माणया ज्या लिपांगु ब्वय् थ्यंगु जानकारी बियादिसें मन्त्री पुनं न्हापांगु प्राथमिकता त्वनेगु लः, निगूगु सिँचाइ, स्वंगूगु ऊर्जा, अनंलिपा पर्यटकीय प्रयोजनया लागि नेपाःया जलस्रोतयात छ्यलेमाः धयादीगु दु। साथै विद्युतीय चुलोको प्रयोगलाई प्रोत्साहन गर्नेछ। निकट भविष्यमा आन्तरिक खपत पश्चात बचत हुने विद्युतको बाह्य बजारका लागि, व्यापारका लागि छिमेकी देशहरूसँग समझदारीका साथै अन्तर्देशीय प्रसारण लाइनहरूको विकास कार्य समेत भइरहेको निवेदन गर्दछु। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री रघुवीर महासेठं सार्वजनिक यातायात क्षेत्रय् दुगु सिन्डिकेट अन्त्य जुयाः यातायात व्यावसायिक कम्पनी दर्ता जुइ धुंकूगु धयादीगु दु। सोमबार प्रतिनिधि सभा बैठकय् विनियोजित बजेटय् सहलह यायेगु झ्वलय् सांसदतय्सं तःगु न्ह्यसःया लिसः बियादिसें मन्त्री महासेठं देय् दुने सिन्डिकेट अन्त्य जुइ धुंकूगु धयादिसें यातायात क्षेत्रय् छुं नं समस्या मदुगु धयादिल। वय्कलं चालक अनुमति पौ स्मार्ट कार्ड छापय् यायेगु निंतिं सम्झौता जुइ धुंकूगुलिं सेवाग्राहीं याकनं हे स्मार्ट लाइसेन्स काये फइगु आश्वासन बियादीगु दु। वय्कलं न्हूगु आयोजना सिबें पुलांगु व ल्यं दनिगु आयोजनायात पूवंकेगु आजु ज्वनाः सरकारं बजेट विनियोजन याःगु नं न्ह्यथनादीगु दु। मन्त्री महासेठं लःजहाजया निंतिं माःगु कथं मन्त्रालयं बजेट व्यवस्था यानाः लःजहाजया ज्या न्ह्याकेगु नं धयादिल। सरकारं सुरुङ मार्गयात विशेष प्राथमिकता तयाः अध्ययनया निंतिं जक 59 करोड तका फ्याःगु वय्कलं जानकारी बियादीगु दु। मन्त्री महासेठं क्षेत्रगत रूपय् दिनाच्वंगु सडक व ताँ दय्केगु ज्या याकनं हे क्वचाय्केगुपाखे मन्त्रालय गम्भीर दुगु स्पष्ट यानादिल। अथे हे वय्कलं बाहिरी चक्रपथया डिपिआर दय्केगु लागि ध्यबा फ्याये धुंकूगु जानकारी बियादिसें आः थुगु परियोजनायात नापनापं पुलांगु आयोजनायात नं तीव्र रूपं न्ह्याकेगु धयादीगु दु। नेपाली प्राविधिक टिम र भारतीय प्राविधिक टिम, नेपालतिर नेपाली र भारततिर भारतको कतिचोटि हाम्रो मिटिङ पनि भइसकेको छ र यो सुरुङ मार्गको सँगसँगै यो पानी जहाजको कामलाई पनि यो सरकार प्रिफरेन्समा राखेर अगाडि बढाइने प्रतिबद्धता म जानकारी गराउन चाहन्छु। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। गुथि विधेयक पूर्ण रूपं खारेज यायेमाःगु माग यासें सोमबार खबरदारी जुलुस लिसें कोणसभा जुल। गुथि विधेयकया विरोधय् देशं पिने नं जुलुस पिहां वल। व इन्डोनेसिया 7.3 फुति 3 म्याग्निच्युडया भ्वखाय् ब्वल। I am a woman, strong and free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। सरकारं राष्ट्रिय सभाय् न्ह्यब्वःगु गुथि विधेयक पूर्ण रूपं खारेज यायेमाःगु माग तयाः सोमबाः थीथी थासय् खबरदारी जुलुस लिसें कोणसभा जूगु दु। थ्व हे झ्वलय् येँया न्हू सतकय् च्वंगु जुद्ध शालिक न्ह्यःने नेवाःतय्सं खबरदारी जुलुस पिकाःगु दुसा जुलुस येँया न्हू सतक, रत्नपार्क, पुलांगु बस पार्क, भद्रकाली, लुँहिति, खिचापुखू, ओमबहाः, झ्वःछेँ, महादेव पार्वती देगः लगायतया थाय् चाःहिलाः जुद्ध शालिक न्ह्यःने थ्यंकाः कोणसभाय् ह्यूगु खः। गुथि विधेयक पूर्ण रूपं खारेज जुइमाःगु माग लिसें भूमि सुधार, सूचना तथा सञ्चार लिसें गृहमन्त्रीया राजीनामाया नारा थ्वय्काः पिहां वःगु खबरदारी जुलुसय् आपालं आपाः नेवाःतय्गु ब्वति दुगु खः। अथे हे सोमबाः हे यलय् मंगलय् नं खबरदारी जुलुस पिहां वःगु दु। मंगलं न्ह्याःगु जुलुस तंगः, लगंख्यः, तःपुखू, जावलाख्यः, पुच्वः, नत्वाः, गाबहाः, माहापाः जुयाः मंगलय् हे थ्यंकाः कोणसभाय् ह्यूगु खः। अथे हे सोमबाः स्वनिगःया थीथी लागाय् नं खबरदारी जुलुस पिहां वःगु खः। थ्व हे झ्वलय् गुथि विधेयक लित कायेत राष्ट्रिय सभा सचिवालयय् औपचारिक रूपं पौ दर्ता यानागु धाःगु दु। विधेयक पूर्ण रूपं लित कायेत नेवाः समुदायपाखें आन्दोलन तच्वकूसेंलि सरकारं गुथि विधेयकं लिचिलेत बाध्य जूगु खः। संसदय् पेश जुइ धुंकूगु विधेयक लित कायेत सरकारं औपचारिक निर्णय यानाः प्रस्ताव पेश यायेमाःगु व प्रस्तावयात सदनं स्वीकृति कायेमाःगु व्यवस्था दु। मन्त्री अर्यालं दर्ता याःगु विधेयक लित कायेगु प्रस्ताव राष्ट्रिय सभाया बैठकय् न्ह्यब्वयादीगु खः। सरकारं विधेयक लित कायेगु घोषणा याःसां प्रक्रिया मन्ह्याःगु धासें प्रतिपक्षी नेपाली कंग्रेस व नेवाः समुदायपाखें खबरदारी याना वयाच्वंगु दु। राष्ट्रिय सभाया मेगु बैठक मंगलबार च्वनेत्यंगु दु। गुथि विधेयकयात कयाः देशय् दुने जक मखु, देशं पिने नं विरोध जुयाच्वंगु दु। गुथि विधेयक 2075 खारेज या धइगु नारा थ्वय्काः अमेरिका, क्यानाडा लिसें मेमेथाय् नं जुलुस पिकाःगु दु। अमेरिकाय् नेवाः गुथि न्यूयोर्कं जुलुस पिकाःगु खः। सामन्ती मन्त्री गोकुल बास्कोटा माफी फ्वं, राजीनामा ब्यु धइगु नारा च्वयातःगु प्लेकार्ड ज्वनाः अमेरिकाया न्यूयोर्कय् च्वंगु डाइभर्सिटी प्लाजाय् गुथि विधेयक 2075 यात खारेज यायेत माग याःगु दु। नेपाःया धर्म, संस्कृति, जात्रा पर्व, सम्पदा व तजिलजियात तकं लिच्वः लाइगु कथं गुथि व गुथिया सम्पत्ति प्राधिकरणय् यंकाः गुथिया जग्गा, सम्पत्ति, द्यः व देगः, अले गुथि न्ह्याकाच्वंपिं गुथियारतय्गु अधिकार लाका कायेगु नियतं विधेयक हःगु धासें विदेशय् च्वंपिं नेपाःमित तकं सडकय् कुहां वयाः विरोध प्रदर्शन याःगु खः। नेवाः गुथि न्यूयोर्क व नेपाल आदिवासी जनजाति महासंघ अमेरिकां ग्वसाः ग्वःगु विरोध सभाय् सरकारं विधेयक लित मकाल धाःसा अन्तर्राष्ट्रिय रूपं हे आन्दोलन यायेगु धकाः न्यूयोर्क नेवाः गुथिया न्वकू विजयमान सिंहं धयादीगु दु। वय्कलं असंवैधानिक गुथि विधेयक खारेज यायेत संघर्ष यायेगु लिसें युनेस्कोया मुख्यालय न्यूयोर्कय् तकं सहलह यायेत कुतः यायेगु नं धयादीगु दु। अथे हे क्यानाडाय् नं गुथि विधेयकया पूर्ण रूपं खारेजया माग यानाः क्यानेडियन नेवाः गुथिं जुलुस पिकाःगु खः। नेपालय् जक मखु, संसारं झीपिं जक उठे जुइमाःगु र थ्व आन्दोलनय् चाहिँ नि झीपिं नेवाःत जक मखु, इन्डिजिनियस, नन इन्डिजिनियस फुक्कं गैर नेवाःत नं वयेमाःगु चाहिँ नि थुके चाहिँ समर्थन यायेमाःगु दु। आः थ्व झीपिं थ्व भ्रष्ट नेतापिन्त चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व फिर्ता काःसां नं झीसं चाहिँ थुमित निर्मूलन यायेमाःगु चाहिँ नि, झीसं खण्डु जुयाः चाहिँ नि आःनिसें चाहिँ नि झी नेवाःत चाहिँ नि फुक्कं जागरण जुइमाःगु दु। र इपिं च्वनाच्वंगु गन गन खः, झीसं चाहिँ नि व नोट यानाः चाहिँ नि इमित चाहिँ नि सावधान झीसं बीमाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। इन्डोनेसियाया तानिबार टापुइ 7गू फुति 3गू म्याग्निच्युडया भ्वखाय् ब्वःगु दु। पर्यटकत दथुइ तसकं नांजाःगु बान्डा समुद्र तटयात केन्द्रबिन्दु दय्काः ब्वःगु भ्वखाचं अस्ट्रेलिया तक संकूगु खः। भ्वखाचं याःगु क्षतिया बारे आधिकारिक जानकारी ब्यूगु मदु। तर भ्वखाय् लिपा इन्डोनेसिया व अस्ट्रेलियाया मनूतय्त सचेत जुयाच्वनेत इनाप याःगु खः। आःतकया लागि सुनामीया खतरा खने मदुगु अधिकारीतय्सं धाःगु दु। इन्डोनेसिया रिङ अफ फायर क्षेत्रय् लाःगुलिं अन यक्व भ्वखाय् ब्वयेगु याः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। विप्लव समूहया सर्लाही जिल्ला इन्चार्ज कुमार पौडेल स्याःगु घटनाया छानबिन यायेत संसदीय समितिया निर्देशन। त्रिभुवन विश्वविद्यालयय् कम नम्बर हःपिन्त नम्बर तनाः स्वर्ण पदक ब्यूगुलिं सत्तारूढ दलया सांसदतय्गु आपत्ति। 2 दँया दुने देय्‌या फुक्क थासय् मतया पहुँच थ्यंकेगु ऊर्जा, जलस्रोत तथा सिँचाइ मन्त्री वर्षमान पुनया प्रतिबद्धता। गुथि विधेयक पूर्ण रूपं खारेज यायेमाःगु माग यासें सोमबाः खबरदारी जुलुस लिसें कोनसभा जुल। गुथि विधेयकया विरोधय् देशं पिने नं जुलुस पिहां वल। व इन्डोनेसिया 7गू फुति 3गू म्याग्निच्युडया भ्वखाय् ब्वल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।